का बोल रहे हैं? तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर जो है कल जुवार के तीजा के तैयारी चलत हे, है ना? अउ मोर दाई ह ए अइरसा रोटी बर कुचरे, अइरसा रोटी बनाए बर ए आटा कुचरे बर लगा दे। चाउर ला। अइरसा रोटी ल कुचरत हे ता। वो डाहन देख लो। हाँ, बोल वो। देख लो भाई, अब हालत देख लो तुम्हर भाई मन के। अउ बहिनी मन ला देखो, जो सोफा डाहन। पूरा हालत हे ओमन धूम धूम। ओमन तीजा लाए संगवारी हो, त ओमन कर। हाँ, वेट, वेट। रुक जा, रुक जा, का बोला? सुन ले, सुन ले, सुन ले। हाँ, ले बोल। भाई मन तीजा लाथे, त भाई मन करथे। अउ कुछ? त बहिनी मन आराम करथे, बहिनी मन उपास हे। सब झन। भाई मन ला तीजा नहीं लेगन, ओखर भाई मन चाहिए तीजा। उठ के बैठ के गोठिया। नहीं गोठिया, मोला ऊँघ आसी। देखना हो तो टंग देखा। बेहुदा टाइप। तो हम और पता थोड़ी है कि तो घुमाने वाला। ये जो है, क्या बोलती है? कुछ नहीं बोला। इसने कहा ना, मेहंदी लगा के मोर में तीजा खेती की। तीजा पोरा के तिहार। मौसी चलत हे। जीजा चिल्ला दिस का, वीडियो देखत दिस का? चिल्लाई। हैं? काबर चिल्लाई? शाम दीदी? वो समझते देख देख के। का मौसी? से वो। का करत हस? का करत हस? का करत हस? आटा नोय वो, अइरसा रोटी खरे हो। क्या बोलते लड्डू? चल बोल, क्या बोलती है पब्लिक? हाँ ना रेमटी, क्या बोलते हैं बता, बोल ना। ये दे, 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 दे। हो गया जी। का हो गया? वो बोलबे नहीं करे। अबे, इतनी ध्यान दे लगी तो भाई, बहुत समय हो गया मोला लगे। ते बोल ना का, ऐसे, ऐसे कर कैमरा में बोल। थोड़ा बड़े से बनाए बोले का। हेलो, नमस्कार, जय जोहार, संगवारी मन ला। आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। तीजा पोरा के उपलक्ष्य में हमर जो वीडियो है, अभी बनत हे, मैं थोड़ा से कुर्ता नहीं पहने हूँ, पहनी हूँ। तो हमन ह जो है आज तीजा पोरा के उपलक्ष्य में कुछ वीडियो बनात हन। घर में सब दीदी बहिनी मन आए हुए हवे, अउ भाई मन ला काम करवात हे। तीजा पोरा में किथे नहीं सब, उहाँ हस्बैंड के हालत खराब रहथे कि, लेकिन हमर घर में हमर हालत खराब रहथे। बहिनी मन के आए से मैं का बताऊँ, एला ओती कर, ओला ओती कर, ओ नी करे, त फिर उही दे गाली खाए वाले काम। बाढ़ के हन तब खिसियत हे भैया। अब गाली मन ला नहीं बता सकूँ थोड़ा सा, का है, वहू मन बुरा मान जाही, नहीं तो वीडियो ला अनसब्सक्राइब कर दी मोर चैनल ला, तहनी ये तो बहुत एकर सेती स्वागत है। अब आप मन ला दिखा देना मन, हमर जो भाई है बिग ब्रदर, देख सकथो आते साथ एकर जो हालत इस टाइप में कर दे हमर दीदी मन ह, पसीना चुचवात हे बेचारा के पूरा हर घर हर टाइप में, है नहीं? अरसा रोटी बनाए के तैयारी चलत हे। ये अरसा रोटी संगवारी हो हमर शक्कर के बनने वाला है। जी हाँ, आप मन ह गुड़ के तो बहुत देखे हो, लेकिन हमर माँ ह शक्कर के अरसा रोटी बहुत सुंदर बनाथे, बहुत सुंदर तरीका से बनाथे हमर दाई ह शक्कर वाले अरसा रोटी, मस्त ऐसे फूले फूले। आप मन भी अगर खाए हो शक्कर के अरसा रोटी, कमेंट में जरूर बताना। अउ काकर काकर घर काय काय रोटी चुरत हे, वोला बताना। तो आओ आप मन ला ले चलथन, हमर बड़े दीदी तो नहीं आए हैं, मंझली वाले दीदी जे अभी मेहंदी लगात हे, कुछ बोलना चाही का, है नहीं, ओकर कर लेंगे ना। हैं? ऐसे हो, कहीं बोलना चाहबे? बोल ना लेना एक कन कहीं। नहीं, नहीं। ये नहीं बोलना चाहते। अब हमन ह जो आराम फरमा रही है हमर मंझली दीदी, का बोलना चाहत हैं? जय जोहार संगवारी हो। हाथ भर लगा ला। सबो झन ला हरितालिका तीज के बहुत बहुत बधाई हो। का तीज? हरतालिका तीज। कौन बताई? हरतालिका तीज। नहीं तो तोला कौन बताइसे उसने? मैं बता संगवारी हो, ये सफा कमाल प्रदीप मिश्रा जी महाराज के हरे, वही बताए टीवी में। वो सागर ब्लॉगर बुला। सागर ब्लॉगर का? प्रदीप मिश्रा जी महाराज के हरे, वो काय तारीख हे के? हरतालिका तीज। हरतालिका तीज कथे नहीं, तिसने हरे कहात हे, अभी हमन ला पता नहीं भैया, अभी बतावत हे। हमन ह तीजा पोरा, ठेठरी खुरमी अउ नंदिया बइला जानत रहे। अभी एखर बाई मन आही तब बताही। कोन वाला? एखर बाई मन आही तब बताही संगवारी हो। काकर बाई मन? तब जानी। हमर बाई? हाँ। हमर बाई मन हन ये वो जनरेशन के नोहे, प्रदीप मिश्रा, ओम जो है जगह दिखी है। पुराना जमाना करेगा। अभी कहानी पढ़े लिखे हमर मैडम नर्सिंग होम वाले डेढ़ हफ्तीन कुछ काम नहीं करे, बस बैठे रहथे मैडम। अउ गोड़ ला लगाड़ रहे, देखत हस, काम ना धाम, अउ बस कांड करत रहथे, कुछ नहीं रहे कर काम। अभी अरे हमर भांची संगवारी हो, ये नानचन हे, मोला अंग्रेजी नहीं आय, लेकिन एला आथे, मोला पढ़ा देथे। ये तो बता, बोल तो, अंग्रेजी में बोल ना पोएम, बोल, 100 दूँ तोला तहाने। चल बोल, बोल ना वो। ये मंटोरा। वो वाला बोल दे। कौन सा? अभी वो वाला। हाँ। लायन वाला। कौन सा वाला? लायन? वो शेर ला कथे का वो लायन? शेर ला कथे का संगवारी हो, हमन तो नहीं जाना। मैम याद करके बुलाई थी। चल जल्दी बोल यार, स्टोरेज फुल हो रहा है हमारा मोबाइल का। जिसका स्पीच दी थी, मैं एक वीडियो बना के भेजी थी ना। चल, वन, टू, कैमरा। का कथे? रुक जा। कैमरा, एक्शन। बोल दे, लेजी। चलो। चलो, बोलो। अच्छे से बोल। Principal ma'am, in charge ma'am, my name is Savi Sao, my story name is Lazy John. There was a boy named John who was so lazy. He couldn't even bother to change his clothes. One day he saw that the apple in tree their yard was full of fruit. He wanted to eat some of those apples, but he was too lazy to climb the tree and take the fruits. So he lay down underneath the tree and waited for the fruits to fall. John waited until he was hungry, but the apples never fell. Laziness can get you nowhere. If you want something, you need to work hard. Thank you. काय काय बोलिस, मोला तो कहीं समझ नहीं आय संगवारी हो, अंग्रेजी में रही त एक झन कहाथे, ओए ओए कहाथे, खुद ला नहीं आथे, एक बार बाढ़ गए, आथे अंग्रेजी, आथे, हैं? ले देख, एक लाइन मात्र, एक पैराग्राफ पढ़ के बता दे। थोथना अइसे लुकावत हे, जानो मानो, हैं? हाँ, और इधर ये रे, खबड़ी इंसान, ये दे, यहू ल नहीं आय। ले बोल एक घाव अंग्रेजी, चल संस्कृत में बोल दे। बोल ना। हम अति आनंदम एकदम भात खावंती। ले बोल। मुनगा साग खावंती। जरी चुचरती। जरी is very tasty, man. Yeah. This is जरी is tasty. बोल तो। This is जरी भाजी। नहीं, जरी। हाँ बेटा, बोल, क्या बोलना चाहोगे आप? कौन सिखाए आपको? कौन सिखाए वो? यहू बताते बोला जी। मेरा नाम सावी साहू है। मेरे मामा के चैनल को सब्सक्राइब करो, शेयर करो, बोलो ना। इधर बोलो। हम दाद तुम बोला। उधर बोलो, अच्छा से व्यू आएगा। आप बोलोगे तो अच्छा से व्यू आएगा। चलो इधर आओ, ऐसे बोलो। हाँ, ये हरे संगवारी हुए, देखा, थोड़ा देख लो। हाँ, यही छरे, यही छरे, एक वो गोमड़ी हरे पूरा। चलो बोलो, बोलो ना। बोल ना। बोलो ना। ये टार दई कहाथे बहू ह, नहीं देखन कहाथे। तो इस टाइप में है इधर हमारा घर का माहौल। संगवारी हो, दिखत हे? हाँ, आधा। थोड़ा ऊपर कर, ओला नीचे करना रे। उठा ले। अब वो ये, हाँ, हो गए। हला डरिस पूरा, देखा था नीचे गोड़ से ऊपर, नीचे तक दर्शन करवाथे आप। हो गए ना? नहीं, बने दिखत हे। बने दिखत हे, मैं तो स्मार्ट हूँ बचपन से। ये तो पूरा भूतिया दिखत हे। ये है हमारे बड़े बहनी। This is, का कथे? अंकिता। अंकिता साहू। उमिन साहू। अंकिता साहू रे। वाह, वो इंस्टाग्राम के बतात हे, झन फॉलो मत करो, हैं। बने बनाथे लेकिन फॉलो झन करो। अरे कमीना, ते मोर मतलब तो फॉलोअर लोग नहीं, कर लू ले चल, अब रो दी बेचारी है, हैं जी? ये कर दू, ऐसे है। मैं का कहत रहूँ, का कहत रहूँ? हाँ, ये लइका बहुत होशियार है। हमको जो हारन बजात हे, रोड तीर में घर रथे, तो ये परेशानी है, कोई भी हारन बजाथे, ऐसे लगथे मुही ल बुलावत हे। एकर पाय के थोड़ा रोड से दूरिहा रथे घर, हमर घर रोडे ऊपर है। एक आध दिन दिखाऊँ आप मन ला, नान चन हवे घर है। थोड़ा हमू मन ह ज्यादा बड़े फैमिली इहा वाले पैसा वाले नो हरन, नान चन टूटा फूटा घर मिल जाता, ऐसा है। तो का सोचत हो आप मन? ठेठरी खुरमी खाए बर आओ, बुलाहू तो आ जाहूँ भाई। तो बुलाना होही तो थोड़ा मैसेज कर दो हमारे घर आके के, और लोकेशन डाल दो, मैं बिल्कुल पहुँच जाऊँ। वो दिन की वीडियो झगड़ा वाली में बता दो। अरे हाँ संगवारी हो, आप मन मोर यूट्यूब चैनल में देखे हो, वो दिन मोर दाई सन थोड़ा वाद विवाद होत रहिस हे, त वो सिर्फ एक हल्का से कंटेंट बनाए के कोशिश रहिस हे, वो ओरिजिनल लड़ाई नो हरे। माँ थोड़ा सीरियस हो गई, बात अलग है। तो आप मन ह थोड़ा भोरहम झन रहो, वो हंसी मजाक बर बनाए रहे नवा नवा वीडियो ला। वीडियो वीडियो चक्कर में चार घाव मार भी खा गई, पता है। और चार घाव मार घलो दिस उरा, बड़ा बड़, बड़ा बड़ बारीक मुठिया में। आप मन खाए हो पता छोई कैसे पड़थे बारीक मुठिया में, रझा रझ पूरा चिन्हा पर गे रही सब में। वो टांग मत ना ते आवत हस वीडियो में। टांग मत खा। लुगड़ा टांग मत, लुगड़ा टांग मत। तो बाबू के कौन लगा? बाबू हा थोड़ा से होती मीटिंग में गे दाई। लड्डू खा रे, लड्डू के। यस, संगवारी हो, हमन ला मिल चुके चांदी के पायल। ए देखो, घुंघरू निकल आई। जेला हमन हा बेच के तीजा पोरा बर लुगड़ा पाठा लेवइया हन। हम ज्यादा नहीं, 200-300 के थोड़ी। दाई आज मामा घर जाओ। मामा घर जाओ। का करबो जाके? तीजा। अरे, और काय दी मामा? बेटी निकल जाए। काय दी तोला? तुमन का देत हो? का लुगड़ा दी? का लुगड़ा दी? काय दे तू, जा तेरे लुगड़ा ला। ए, लुगड़ा ला। पूरा ला। ओ हो हो हो। लुगड़ा। सवाल उठा दी संगवारी हो, तो मैं आप मन ला बता दूं मैं अभी। पैसा तो नहीं दे रहे हो, भले बता झन ऑडियंस ला, लेकिन पैसा मैं दे रहा हूँ। लो, लो, लो। हाँ, तो लड्डू उधर बैठ, बेटा। हे 500 नोट, लेकिन 10 ला दे तू। नहीं, वापस रख। ये लुगड़ा का कथे? ये अंग्रेजी में लिखा है, आप मन पढ़ सकते हो। इसने ब्रांड के हरे है, दिखे में बढ़िया दिखत जी। कथे पढ़े? पढ़ना तो है। गलत नहीं है। हाँ, पूछ रहे थे नोनी। पढ़ तो लड्डू, क्या लिखा है? क्या लिखा है? नहीं यार। लक्ष्मण। लक्ष्मण कहा थे। वो तो एक ठन पढ़ी, AL A ऐसे। L for. तो आप मन ला संगवारी में पढ़ के बता दूं मैं यहाँ। AL MN Lakshmi Narayan. ऐसे लिखे। KL तो बोलबे नहीं करे। हाँ, K वो चल, चल जाई। तुम समझ गए नहीं जी? कोई भी ब्रांड रहे, लुगड़ा एकदम बढ़िया है, फर्स्ट क्वालिटी। तीजा बार ज्यादा नहीं, 200-200 के लुगड़ा लुआ आप मन अपन अपन बहिनी मन बर। ज्यादा खर्च करके करना का है, घेरी बेरी आवाज जाथे, घेरी बेरी दिल लगे, समझा तो नहीं? हाँ, तो वैसने टाइप। राखी में दे। और मैं दीदी मन ला बता दे भाई, जेन भी दीदी मन देखत हो, गारी वारी झन दू भाई कमेंट में, तो मन के लुगड़ा घाटा करत हे कि बतावत हूँ वो भाई मन के थोड़ा बचा लेव। भगवान हा नाम ली, भगवान हा नाम ली दुनिया तुम्हर मन के, अपन भाई के बचे से। तो ये लुगड़ा, अरे, मैं इनके कार दिखा तुमन ला। ये लुगड़ा है, चार पांच झन होंगे, काबर कि 12-13 झन आथे हमर घर तीजा, पांच झन तो बहिनीच मन हे। अब अभी बाबू ह लेवत हे, त हमन ला पता नहीं चलत, जे दिन हमन ला ले ल कहिथे, ते दिन हमन ला निकल जाही। भाग, भाग, भाग। सही। वो ये है तीजा के लुगड़ा। चला, मैं लगाऊँ, चला। एला नहीं देने, अभी कुंवारी है, अभी है। एकर बर दूल्हा खोजना है। है नहीं वो? बिहाव। मोर बर दुल्हिन जी, मोर बर साहू हरों मैं। वहाँ देखे तो दुल्हिन थोड़ा स्मार्ट तो हवस। 2 साल बाद होने वाला है मोर शादी। कान के हावे मोर। नहीं, मोर भाई की शादी। मैं नहीं कर रहा हूँ। बैग में रखे इसका। बिग ब्रदर, वो भड़क के आग बबूला। बैग में ही देख। कुचरा से ती फेंक के मार दी मोला, मैं शादी के बारे में बोला तो। It's very Bhorha. East, it's very भोरहा। हाँ, उसने भोरहा नहीं कोरहा, दाढ़ा माढ़ा का, का, का। कान के रहा। शाम दीदी खुश हो गए, हमार मंझली वाली दीदी, जे ह 15 अगस्त तक दिन मोर बढ़िया तैयार करत रही। ठेकेदारी में 4 करोड़। जी हाँ, संगवारी हो, आप मन मोर इहाँ राखी वाले वीडियो में देखे हो, ज्यादा व्यू नहीं गए है, लेकिन देख ले करो, अभी थोड़ा बहुत जाना चाहिए। से तो वो ठेकेदारिन हरे, वहाँ हमार मंझिला वाले जीजा घर बनाथे, अउ एक झन छोटे मंझिला वाले जीजा खाना बनाथे, अउ मैं यहाँ ब्लॉग बनाथों। तीनों काम एक साथ हो जी, तो आप मन ला ऑर्डर देना रही, संपर्क कर लो, नीचे कॉन्टैक्ट कमेंट में लिख देना, भाई नंबर चाहिए कैटरिंग के ऑर्डर। बहुत बड़े बड़े कैटरिंग के ऑर्डर करथे हमारे जीजा माननीय श्री दिलीप साहू जी, जो कि डोंगरगढ़ के रहइया हरे, डोंगरगढ़ में जबरदस्त कैटरिंग के ठेकेदार हरे हो, जेमे महूँ जाथों, कोनो कोनो वीडियो में देखे हो, डोसा बनाथों, मार भाई भाई, आगी वागी बार के, है नी, उसने टाइप में। तो एक झन हरे ठेकेदार, जो रथे खुर्सीपार के रहइया माननीय श्री दीनू राम साहू जी। जी हाँ, वो बिल्डिंग बनाथे बड़े बड़े, पहले बम्बई में रहिस हे, अब अपन गाँव में आ गए, पर कि बम्बई से पैसा कमा के गाँव में बिजनेस, वो छोड़ना नो नी। गाँव में बिजनेस, काबर कि पैसा ऐसा बोलता है, कहते नहीं उसने। तो अब काय बताना, अभी ठेठरी खुरमी चूरे नहीं है, नहीं दिखाते वहाँ पर। अरे, तो वो चूरी कर लो। अंजोर में वो बांध बुंधा के रखो ना रे, सुतरी। अंजोर में बांध बुंधा। रस्सी वाला रे। ता वो ले यार, नहीं तो कैसे करूँ लाइट वाइट मस्त। काला पूजा करे? फुलेरा में। कहाँ फुलेरा? कहाँ है? फुलेरा मीन्स? अरे, पानी कतना जन देखबे? फुलेरा मीन्स का होथे संगवारी हो, आप मन बताना थोड़ा से मोला। मैं थोड़ा से बोरा तिजहारी मन बनाथे कहाथे, नवा नवा फैशन खुल गे। पहली तो वो नदिया वइला चलात रहन, जेकर सिंग टूट गे रहे, तेकरे पूजा करके पहली दाई मन तीजा मनाए। अब दीदी मन ह नवा फैशन के जमाना है। नहीं, अब दीदी मन गोड़ टूट गे। जानथो तो महाराज जी। अब दीदी मन गोड़ टूट गे ना। महाराज जी मन, नवा नवा महाराज जी मन आवत जात हे, तेकर पूजा करथे। तुम्हारा बतात जात हे, अब वही। एक्के घाव नहीं कुछ रहेगा। एक्के दरी ले, एक्के दरी नहीं कुछ रहेगा। हालत खराब हो गया। कोई बॉडी नहीं बने, एक दिन में बॉडी बन जाही। इसे मौसी, ये खाबे हो ठेठरी? नहीं खा? ठेठरी खुरमी खाए बर तो आ हन, मैं के दिखे? हाँ, हाँ। हैं? हाँ, ये हरे मोर दाई, जेकर सन लड़ाई होत रहे हो। अपन देखे, मतलब माँ हरे मोर, बढ़िया है, दाई है। हाँ। प्यार से हमन दाई कथन, बाकी समय माँ कथन। माँ दाई सबो ही हरे, काबर डोकरी दाई इतनी है बेचारी। स्वर्ग सिधार गे हमर नानी है, नानी नहीं यार, दादी है। दोनों नानी दादी दोनों झन। नाना बाचे हे, जेला आप मन ह देखे हो मोर शॉर्ट वीडियो में, राखी तिहार वाले में। कैसे जी, कुछ बोलना चाहबे ते? अगले साल बिहाव होवई हे कैसे कुछ? गलत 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 न्यूज़ फैलाए जाथे हो। मेरे साथ अन्याय हो रहा है। दे ना गरम। टपकत हे पसीना भाई, देखत हे। ए डहर दे। देख, अइरसा रोटी में इतनी टपक गे। स्वाद अच्छा रही। स्वाद अच्छा रही। तो संगवारी हो, आप मन ला हमन ह मिलबो ठेठरी खुरमी के साथ। नेक्स्ट ब्लॉग में। आप मन ला मिलबो हमन ह अगले ब्लॉग में, जे होने वाला है ठेठरी खुरमी वाले। और ये लाइक सब्सक्राइब। पूजा और लाइक सब्सक्राइब जरूर करना आप मन ह। उठा तो। ये दे, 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 दे। बढ़िया, बढ़िया उठा, बढ़िया उठा। रखना, रख। रख दे, रख, रख। केला खा लो, केला नहीं। ये जो हमार भांची है, वो कैमरा हला डोला दे रही है संगवारी। तो आप मन मिलथन हमन अगले ब्लॉग में, जेमे ठेठरी, खुरमी, अइरसा रोटी और पूजा। फलहेरा, फुलेरा, सब दिखने वाला है। तो आप मन हम ब्लॉग के इंतजार करना। तो मिलथन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, good night, tata bye bye, Tata bye bye, शुभ तीजा तिहार। तब ये टूरी मन ह सही में।